राम राम भाई सारे भाइयां नै। अर सबसे पहले भाई मोटे मोटे शब्दां में शुभकामनाएं सारे भाइयां नै, हर भाई को शुभकामनाएं। किस लिए? हमारी आंटी हनी जी, जानते होगे, जो बाबा जी की मेन प्रमुख अभिनेत्री, उनकी जमानत होगी है। और बाबा जी पै कै और हनी जी पै कै देशद्रोह का केस हटा दिया गया। जो भी इतना बड़ा कांड होया था, के नाम है यो चंडीगढ़ के बराबर वो, जित यो होया था जी, पंचकूला। जो भी कांड होया था, कोई दोषी नहीं है उनमें बाबा जी। जो मरे, जो रोडां पै पुलिस के बीच झड़प होई, पुलिस आळां कै चोट लागी या आम जनता कै चोट लागी, कोई कसूर नहीं हमारी मोहतरमा हनी जी का, श्री श्री 1008 हमारे बाबा जी का, कोई कसूर नहीं। एक बारी गोवर्धन प्रधान हमारे बड़े भाई साहब को हाथ जोड़ के राम राम। एक बारी भाई आशीष सिंह भाई का केले केले खा रहे, के मरां भाई, तड़के सांझ गाड़ी में रहां, यो खाणे रह दे म्हारे तो, या थोड़ी शकरकंदी है, चाट पकौड़े खाण की आदत कोन्या, के कर सकां और भाई। एक बारी भाई, हर एक मेरे साथी से एक विनती है, शेयर पेयर कुछ मत करो, कान खोल के बात सुण ल्यो। जिन बातां नै तम ना जाणते, वे बात सुण ल्यो, समझे? एक यो मेरा सुनील अत्री भाई न्यू कह, तुम बुराई क्यों लेते हो? आज बुराई लेण की बताऊंगा भाई। जेजेपी आळे हैं, फोन पर फोन कर कर के वे गंदा बोले हैं, धमकी दे हैं। किस लिए? अक दुष्यंत चौटाला के खिलाफ क्यों बोल्या? सोमबीर सांगवान आळे हैं, वे धमकी देण लाग रहे हैं, क्यों बोल्या? बलराज कुंडू आळे हैं, वे धमकी देण लाग रहे, म्हारे के खिलाफ क्यों बोल्या? बाबा आळे हैं, यो बाबा, यो जो गुफा में थारी भाण बेटियां नै ले ले जाया करता, जिस गुफा के कारण यो बंद हो रहा, वे हैं, वे म्हारे तै धमकी देण लाग रहे, म्हारा बाबा भगवान है, इसके बारे में एक शब्द मत बोल दिए। सब म्हारे तो दुश्मन हो गए भाई। मैं एक बात पूछणा चाहूं, मेरी पर्सनली दुश्मनाई किस गेल्यां है? सब भाइयां तै एक बात पूछणा चाहूं, मेरी पर्सनली दुश्मनाई किसके साथ है? दुष्यंत चौटाला तै मेरा के दुश्मनाई भाई? उसके फॉलोवर थे, फैन थे, उसनै चाहण आळे थे, तो दुख भी हमनै होगा। बलराज कुंडू समाज सेवी था, उसनै चाहण आळे थे, वो दुख हमनै भी होगा। सोमबीर सांगवान म्हारा साथी है, उसनै चाहण आळे हां, तो दुख भाई हमनै होगा और किसे नै नहीं। इब बात आगी भाई हनी मैडम जी की, ओ सॉरी, आंटी जी की। हनी आंटी के बारे में पहले बात सुणो। जमानत होगी, वाए डेरा जमाओगी। वो ए डेरा, वो ए डेरा जिसनै लूटण का साधन बताओ थे, वही डेरा दोबारा से भगवान का घर होगा। उसी डेरे के अंदर वही गुफा, गुफा जानते होगे, जिस गुफा में वो बाबा फेट्या करे एकले एकले में, अक भूल गए? दे, यो एक साथी तो कहण लग रहा है, सुनील अत्री, तू इतना गंदा बोला, तेरे खिलाफ के होणा चाहिए भाई? मेरे खिलाफ शर्म आणी चाहिए मन्नै। भाई साहब, शर्म को माफी, आप अपना काम करो, यहाँ आपके लिए कोई जगह नहीं है। दूसरी बात भाई, एक बारी हर एक भाई से एक विनती है भाई, शेयर पेयर कुछ मत करो। एक भाई नै कही, बाबा डेरे पर झूठा आरोप है, भगत है यो पक्का। एक भाई इसका जवाब तम मैं दो, सुनील अत्री न्यू कह, ऐसी तैसी कराण नै उड़ै रोहतक जेल में बैठा, क्यों तो प्रशासन का समय खराब कर रहा, क्यों बेमतलब की इतनी फोर्स की ऐसी तैसी करवाई, क्यों रोडां पै ये मरवाए इतने आदमी, इतने माणस? जब वो ठीक है, वो तो उसके चरणां नै तम चाटते होगे, हम नहीं, ना हमनै जरूरत। जो म्हारे दुश्मन बण रहे, जितने मन्नै बता दी, बात सुणो भाई, मेरी मौत कन्फर्म है, मन्नै पता है, समय से पहले है, मन्नै भी पता है, बोलूंगा, डंके की चोट पै बोलूंगा, समझे? दूसरी बात, बात सुणो भाई रे, यो तो बाबा का चेला, तम भी बाबा के चेले होगे, इसनै शेयर करो, एक बार इसके बाबा जी नै शेयर करो सारे का पहले, एक बार इसकी औकात बताते हैं पहले बाबा जी की है। मैं तो न्यू मान रहा था, एक प्यार प्रेम तै लोगां नै बता द्यां, यो आया भगत जी आ गया है, जो लिख रहा है निवास इंसान, तेरे क्यूँ पेट में दर्द हो रहा है? नी बाहर आगी तो। गया है के कभी डेरे में? भाई थारी भाण बेटी, तम जाओ, हम क्यूँ जावां? तम मारो उड़ै छबके भर भर पाणी, हमनै के जरूरत है? म्हारे घर तै म्हारी रोटी चाल री, म्हारे घर तै म्हारी दाल चाल री। अपणे डेरे में तम जाओ। ये देखो रे इनकी एकता, आज भी एकता है। अर एक तम लोग हो जो आम पब्लिक, जो मेरे साथी, थारी एकता कितनी कमजोर है। आज वो उदाहरण के साथ। अर एक भाई से एक विनती है भाई, शेयर का बटन होगा नीचे, एक बार जरूर दबाओ। इब दबाते ही सोळे हाथ नै लिख्या होगा शेयर टू ग्रुप। अर एक भाई तै विनती है भाई, इनके अंदर एकता, थारे अंदर कोन्या के? एक बार शेयर टू ग्रुप करके अर एक भाई 20, 30, 40 ग्रुपां में इसनै शेयर करके सारे कै पहुंचाओ। इननै मैं ब्लॉक कोन्या मारता ही भाई, इसलिए ताकि तम इनका जवाब द्यो। ये देखें, सुनील अत्री नू कह, तू भाई हमारा, मैं कोन्या भाई, मैं थारा भाई नहीं हूं, मैं किसे बाबा के चेले का भाई नहीं हूं, समझे? मन्नै शिक्षा की इन बाबाओं तै जरूरत नहीं है। शिक्षा मेरे माँ, मेरे बाप, मेरे जो शहीद हो रहे उनसे, और जो मेरा समाज उनसे है। थारे तै मन्नै कोए शिक्षा की, थारे बाबा तै शिक्षा की कोई जरूरत नहीं। मेरा ना है नू रेत में उड़ै सुनारिया जेळा कै भी मूधा लोटण का ब्योंत। बाबा जी शक्ति द्यो उड़ै तै, ओटड़े के प्रेम तै वो थारे तै शक्ति देण लाग रह्या। बण लियो जितने दुश्मन बण रहे, अपनी मौत तय है, कन्फर्म है। सच बोलूंगा, अर इब साची सुणो भाई। सोनीपत में, सोनीपत के नजदीक के गांव है, से मैं नाम बता दूं, बलराम जैसीपुरा, जैसीपुरा छोटा गांव है, उनको जाट आरक्षण के केस में 72-72 करोड़ रुपया का जुर्माना ठोक राख्या उन पे, 72-72 करोड़। दूसरी बात सुणो, इब आड़ै शिक्षा देणे वाळे आवैंगे, तू तो जाटां का वो करै है, जाटां का वो। बात सुणो, थारे खला राख्या है। जाट आरक्षण के केस में अकेला जाट बंद नहीं है, 36 जाति का भाईचारा बंद है। और जिननै दुकान जलवाई, जिननै नाश करया, उन सबको हाथ जोड़ के भगवान तै या विनती करूं, सजा हो और 100% हो, एक भी नहीं बचना चाहिए, चाहे वो जाट हो, चाहे वो अन्य जाति का हो। लेकिन जो बेकसूर भीतर बंद है, वे बाहर क्यों ना आ रहे? उसका कारण के है? हमारा जो राजा मसीहा बन रहा था, श्री श्री 2008 है यो, 1008 नहीं, 2008, जिसका नाम यशपाल मलिक है। 1000 करोड़ रुपया चंदे का खा के यूपी जाके बैठ गया। यूपी उसने करया इन सब का सौदा, सौदा करके नगद रुपये, नगद पेमेंट बना के अपने घरां बैठ गया। इनके अंदर आज तक एकता नहीं है, एकता। सबसे बड़ी बात, बुरा मानोगे भाई रे तम भी, ये जो जेळां में हैं, जेळ आळे कहे हैं जिननै, ये बुरा मानेंगे। एक भी साथी के अंदर एकता नहीं है, एक भी। पर्दे के पीछे की बात है, बतानी नहीं चाहिए मन्नै, क्योंकि वे सब मेरे भाई, मेरे साथी हैं। इनके बारे में आड़ै के मैं लाइव आके बोल दिया, इनके बारे में के मैं लाइव आके बोल दिया ना, ये बेरा के कहें, म्हारे बीच में बड़ण की कोई जरूरत नहीं। इस मारे नहीं बोल पाते भाई हम के मैं। इनके बारे में के मैं ना बोलां, जब न्यू कह दे हैं, म्हारे बारे में आवाज नहीं ठाता, म्हारा जुगाड़ कोन्या भाई इतना, क्योंकि हमने भूंड में धसणा कोन्या, खुद भूंड में धस दें जो बोलें। म्हारे नाम पर राजनीति नहीं भाई रे, कौन सा चुनाव लड़ लिया भाई थारे नाम पे? अरे दुख हो है, इसलिए सबके समझौते, सबके राजीनामे हो गए। अगर कोई अंदर पड़्या है, कोई सजा काट रहा, तो वे आरक्षण आळे बाळक सैं, और वे हर जाति के हैं। पंडित है, ब्राह्मण, जाट, लोहार, खाती, हर जाति का आदमी जेल में है, हर जाति का आदमी। इब मैं तम तै न्यू बूझना चाहूं, इनकी जमानत क्यों होण लाग रही है? अन्नी की जमानत होगी श्री श्री 1008 बाबा जी अभी बाहर आएंगे जल्दी ही। वही डेरा चालू होगा, वही गुफा चालू होगी। उस गुफा में वे राम के नाम लिए जाएंगे, वे राम के नाम जो पहला लिए जा थे। आराम से बैठ के तमाशा देखना अब। और वो है बाबा जिसकी 6 करोड़ जिसके चाहने वाले हैं, जिसके 6 करोड़ चाहने वाले हैं, उनकी संख्या 10 करोड़ होगी। हे बाबा जी ने चमत्कार कर दिया, ओड बड़ा केस ला के फिर भी बाहर आ गया। और बाबा जी भीतर जेल आळा का हालचाल पूछण ती गए थे, हालचाल, इस मारे अंदर गए थे। बाबा तो म्हारे बहुत कामल, बहुत पहुंचे होड़ भगवान है। अरे क्यूं डूब के मर जाओ यार, क्यूं डोंडरियां में बड़ रहे हो तम, किस लिए? थारे ते ये पूछणा चाहूं हूं, ये पाखंडवाद रह गया। वो कहण लाग रहा था, वो त्याड़ में कुणसा पड़्या हो बाबा, वो दूसरा इसका भी उस्ताद जो इसते बड्डा है, आसाराम। आसाराम। आसाराम कहण लाग रहा था एक दिन, बेरा के कहण लाग रहा था, एक दिन बोल्या मन्नै त्याड़ जेल के ऊपर का हेलीकॉप्टर घुमाया और न्यू बोल्या मेरा मन कर रहा था कि एक दिन मैं भी इस जेल में आऊंगा। बोल्या मेरे को पहले ही इस बात का पता था। पता तो था ही, दो नंबर के काम तो करे तू, तन्नै ना पता होगा तो और की ना पता होगा, औरां नै पता चल्या जब तै जेल में ही ना चल्या गया। ये पाखंडवाद जो है ना, जो होण लाग रहा, इनके कारण देश का नाश हो लिया। इब वा हनी आंटी जी, जय हो, इब वा बाहर आ जाएगी और वा इन्हें बताओगी, देख्या हम बेकसूर थे, वैसे अंदर डाल रख्या था। इब बाबा जी का बाहर आण का रास्ता साफ कर दिया। जेल आळो, थारा कोई रास्ता साफ नहीं हो। दुख है, थारे तै भी ज्यादा है। देख, ऑन रोड हूँ, कदे न्यू मानते हो, फद्दू हूँ, खामखा घरां बैठ के भौंके जा। ऑन रोड, हाल फिलहाल भी यो देख ल्यो, सुबह तक, शाम तक भाईचारे नै जगाते, भाईचारे के लिए घूमां हां, समझे? एक तो मजाक बणा रहा था, बोल्या 600 किलोमीटर गाड़ी चला ले दिन में, अपणी गाड़ी दे दियो भाई, जिसका बहम हो, दो महीन्यां ती भी बरतण ती दे दियो, अपणी उल्टी ले लियो, पता लाग जाएगा कै किलोमीटर हरष छिकारा गाड़ी चलावै के नहीं चलाता। इब आगी बात यशपाल मलिक की, जब धान उठे हैं चंदा लेण के नाम का जिब बा लिया, जब गेहूं उठे हैं चंदा लेण के नाम का जिब बा लिया। इब आण लाग रहा उल्टा, अखबारां में पढ़ते होगे, लाला जी है वो म्हारा, लाला जी आवै है, दरी बिछावै है, नोटां की भर दे हमारे आळे, अर मार के गांठ अर कूद जा परे नै। देखो के इनकी धमकी सुणो, बाबा के चेल्यां की, सुनील अत्री साहब, बाहर आगी, तेरे में दम है रोक ले। न्यू कहे, तेरे में दम है रोक ले, चेतावनी या हमारे को। अकेले हरष छिकारा के भाईचारे नै और टीम नै, या वाए टीम, यो वो है भाईचारा अत्री साहब, तेरा बाबा बाहर आओ था इलेक्शनां तै पहले, अब मन्नै करवाया था उल्टा भीतर, पढ़्या होगा के स्टेटमेंट दी थी, ज्यादा विरोध होने के कारण मैं वापस बाहर नहीं आता। विरोध कौन कर रहा था? म्हारी टीम, म्हारा भाईचारा। अर तू के चेतावनी दे मेरे भाई हमनै? के चेतावनी दे? या चेतावनी बेरा किस लिए है? यो भाईचारा जाग, यो भाईचारा जिस दिन जागेगा ना, जिस दिन यो उठेगा, आधे का मुद्दा मार देगा सब क्या है। इस भाईचारे की बाट देखण लाग रहे हो, कद जागेगा? और जागेगा, इसनै जगाने के लिए हर रोज घूम रहे। एक बार भाई, जो भी इस वीडियो नै बाद में देखेगा, एक और आया है बाबा जी तो माड़ा ही पर आ गए, यो भी लिख रहा तेरा बड़ी जलन हो। एक बार भाई, इनके बाबा जी नै और हनी आंटी नै थोड़ी फेमस करो। 3500 साथी जुड़ रहे हैं, आप सबसे एक बात कह रहा हूँ, शेयर का बटन होगा नीचे की तरफ, और एक साथी से विनती, एक बार उसनै दबाओ। दबाते ही 16 हाथ नै देख्या करो, शेयर टू ग्रुप आवै है, थारे तै बार बार बताणी पड़ै है। 16 हाथ नै शेयर टू ग्रुप आवै है। हर भाई तै एक विनती है भाई, एक बै 30-30 ग्रुपां में इसनै सारे कै पहुंचा दो, शेयर करके सारे कै। हाथ जोड़ के विनती है सबसे। दूसरी बात, चेतावनी कोन्या भाई, ऑफर दे है यो। सुमित नैन भाई, के बता सकां के दे। अब आ जाओ भाई। एक भाई ने कहा, क्यूं भड़का रहा भाई, भाईचारा मत खराब कर, बाबा बाहर आवै तो आदमी भड़के हैं। एक और आया नया दोस्त, न्यू कहण लग रहा, तेरे क्यों मिर्च लाग रही? अरे वाह, ताली बजाओ मेरे भाइयों, यो मेरा भाईचारा, यो म्हारे हरियाणे का भाईचारा रह रहा। चेतावनी ही है या, वे बाहर आण लाग रहे, म्हारा हाथ दे के, समझे, म्हारा हाथ दे के बलात्कारी बाहर आ सकता है, बलात्कारी, समझे, आदमियों को लड़ने वाला, मरवाने वाला, लूटने वाला बाहर आ सकता है, लेकिन आम पब्लिक नहीं। बजाओ ताली। म्हारे आळा लुटेरा उल्टा आड़ै आण लाग रहा हरियाणे नै लूटण, उल्टा हरियाणे में। Our new कह, मैं कढवाऊंगा जेल में के बाहर। अरे ओ घटिया इंसान, 3 साल तो तन्नै हो लिए जेल में के कढवाते, ये धानां के पीसे, गेहूं के पीसे आते, तेरे याद आ जा तन्नै जेल में कढवाणे बाळक। खा कर रुपये करके तू अपणा धंधा अर बैठ गया तू आराम तै, या हमारी नपुंसकता है। अरे मेरे भाइयों, या हमारी नपुंसकता। शर्म आण लागी, मुर्द्यां नै जगाण लाग रहे हम। कौन से मुर्द्यां नै? कौन से मुर्द्यां नै? मैंने या शिवानी छिकारा मेरी भाण का है, अक उसका ऑफर उसको मुबारक है, वो जो चेतावनी दे था। एक बारी मैं आप सबसे एक बात पूछना चाहता हूं भाई, ये जो बाबा के फैन बने बैठे हैं, बाबा के फैन बने बैठे हैं, वो भी बाबा का फैन था, जिसकी भाण के बलात्कार के केस में थारा बाबा अंदर है। इसका फैन था, खास चेला, कती खास, एक साथ रहने वाला, समझे? बाबा रोडां पर घूम घूम के जारी ना मारता, ना बाबा को न्यू ले रहा, अक कॉलेजां में जा जा जारी मारे है। बाबा न्यू करे है, तम सब उड़ै जाओ, उड़ै बुलावे, तखत पै आ जाओ, अर फेर उन कै छांट के गुफा में आ जाओ, अर फेर उड़ै पाठ पढ़ावे है। यो है बाबा जी श्री श्री 1008। अर भाई बच कर रह लियो, श्री श्री 2008 आण लाग रहा है। यशपाल मलिक श्री श्री 2008 दोबारा हरियाणे नै लूटण, उससे बड़े गांड अर घटिया अर टुच्चे अर वाहियात आदमी नहीं मानूंगा मैं, जो इब भी उसके पीछे, उसके पोतड़े ठाके, उसकी वे सेल्फ ठाके, दुनिया पर रुपये लेते हांडेंगे, समझे? दुनिया पर रुपये लेते हांडेंगे। शिवानी बेबे के बताऊं, ये इसी मैं के बता सकूं, तुम्हारी भाण है, ये डरपोक हो गए, के हो गए, के ना, मैं नहीं बता सकता। मुबारकबाद भाई सारयां नै, शुभकामनाएं। आंटी जी बाहर आ गई है, बाबा जी अब आ जाएंगे। मत करो शेयर पेयर, कोई जरूरत नहीं। नपुंसकां की तरह देखते रहो, हाथ हिलाते रहो, बाबा जी जय जयकार, बाबा जी। शुभकामनाएं भाई तम सब नै। शर्म आण लागी बताती हाण, म्हारा थूक सूख लिया। अर भाई जेल आले भाइयो, थारे ते एक बात बताता हूँ, थारी एकता का ना होणा थारी कमजोरी है। अर मैं न्यू कहूँ, तम भी एक होगे, थारी गैल सब क्यूं हो गया ना, यो समाज या दुनिया सब क्यूं थारे पीछे पीछे होगी, समझे? जो मेरे भाई जो भीतर बैठे मुंह पाड़े बाट देखे, उनको भी शर्म आवे। अक जो म्हारा बाहर का भाईचारा, वो म्हारे भरोसा नहीं करता। यशपाल मलिक बार बार आवे, थारी एकता ना होण देता, थारे बीच में तोड़ के तमने उल्टा चल्या जाए। शर्म की बात। बाबा जी के समर्थक, बाबा जी के पास पैसा, बाबा जी के पास वोट। बाबा जी के समर्थक करवा चौथ पर भी फोटो देखे। समर्थक ऐसे होते हैं, करवा चौथ पर भी अपने बाबा का फोटो देखे, ब्याह बाबा गैल, लोग गैल नहीं। अपने लोग तै कोई मतलब नहीं, कोई दूर दूर ती की मतलब नहीं। अब बाबा जी नै न्यू छालणी में न्यू देखण लाग रही करवा चौथ। शर्म करण की बात है, ऐसी तैसी करवाण नै अपने लोग गैल फेरे लिए थे, अगले गैल ले लेते। उड़े चले जा रो, बाबा धोरे एक एक बालक फ्री दे देगा सारयां नै। अगले हो, यो ए रोजगार करा दो, उसका के जरूरत है करा, पति की तो जरूरत नहीं। अर वो श्री श्री 2008 जो आण लाग रहा यशपाल मलिक जी, न्यू देखूं आऊगा जूत मारेगा कौन। हम तैयार हां, लेकिन या भड़क हम जब ल्यां को गैल हो, फायदा के हमनै बेरा है, को टमाटर गंठे पहुंचाण भी ना होवे जेल में। अपने घर तै सब क्यूं करणा पड़ेगा, किस लिए भाई? ये फिर बदनामी करेंगे, पॉपुलरिटी पब्लिसिटी के लिए करें। पॉपुलरिटी पब्लिसिटी की जरूरत नहीं है, ये चीजें ऑलरेडी हैं। मेरा भाईचारा मेरी गैल ऑलरेडी है। 7.75 लाख आदमी जुड़ रहे हैं इस परिवार में और इस छिकारा पेज में। इन चीजां की जरूरत नहीं है, समझ्या? ये मेरे भाई कुछ न्यू कह दे, कुछ कोई ना तेरे पास। अरे इनके थोपड़े खोल खोल देखा ना, नेताओं गैल फोटो लाए पावैं। मेरे पास कुछ कोई ना भाई साहब, मेरे पास मतलब इन नेताओं के न्यू छबके मार दूं तो सब क्यूं ना, कुछ नहीं, डूब के मर जाओ है तेरे ससुरे। इन चीजां तै एकता खो दी, ये गांडुआं नै, डरपोकां नै। अरे इन ये जो किसे किसे का पाणी की बाल्टी लेके छबके मारते हांडे जाओ न्यू है। अगर अपने भाईचारे का कोई नाश कर रहा, नाश के पात्र सबसे ज्यादा ये हैं। भला हो भाई थारा, धन्यवाद। बात सुनी, राम राम। हम अपने काम पे लिकड़ रहे हैं, कई किलोमीटर का सफर करना है। तम जागो मत जागो, थारा काम भाई। आंटी जी का स्वागत है बाहर की दुनिया में। बाबा जी को और जल्दी ले आओ, दोबारा तो लूटा खसोटी भी कर दो, लंबा टाइम हो गया है। ये 5, 4, 10, 15, 20 की भाण बेटी फड़फड़ा रही होंगी, उन उड़ै बुला के जो भी तुम प्रसाद दिया करते दोबारा फेर दे दो सारयां तै। फेर करो शोषण, वो यौन शोषण हो, कौन सा शोषण कर बगाओ सब क्यूं। अंधों की दुनिया, कोई फर्क नहीं, तुम्हारे लिए तो सब कुछ गिफ्ट है, गिफ्ट। धन्यवाद थार सबका। अर भाई बात सुनो, देखो मैं वो नीचे मेरे इसमें मैसेज में गाली आणी शुरू होगी। इंसान, ये जो नाम के पीछे इंसान पिंसान लिख के गाली आणी शुरू होगी, मेरे बॉक्स नै भर देंगे। हम सब के दुश्मन, म्हारे तै सब गाल देण लाग रे। बाबा के दुश्मन हम, नेता के दुश्मन हम, विपक्ष के दुश्मन हम। इसकी बात समझ में नहीं आई कि छोरी का हम कौन सा बम बनाने की फैक्ट्री ला रे, सबके दुश्मन हम होण लाग रे। सिर्फ एक बात है, हम सच्चाई बोलां, थारे स्यामी सच्चाई बतावां, समझ गए? और कोई बात नहीं है। रही शेयर करण की बात, इस मारे कहा करूं शेयर की, बिना कहे तम या भी शेयर करके आगे मत पहुंचाते। अर या भी मत करो भाई, कदे थारे बाबा की बेइज्जती हो जा, मत करो भाई, टाल मारो इस हेर फेर नै भी। धन्यवाद थारा, भला करे भगवान। जय हिंद।